सिंध यूनिवर्सिटी जे एमफिल इस्लामिक स्टडीज़ जे पेपर में शामिल एक सवाल तकरारी बणिजी वियो। यूनिवर्सिटी मामले की जांच लाइ हिकु आला सतही कमेटी कायम करे छॾी आहे। वाइस चांसलर डॉक्टर मोहम्मद सिद्दीक कलहोड़ो जी हिदायतुनि ते रजिस्ट्रार डॉक्टर गुलाम मोहम्मद भुट्टो पारां 5 रुकनी जांच कमेटी जो नोटिफिकेशन पिणु जारी कयो वियो आहे। नोटिफिकेशन मूजिब सिंध यूनिवर्सिटी ठटे कैंपस जो प्रो वाइस चांसलर डॉक्टर रफ़ीक अहमद मेमण कमेटी जो कन्वेनर हूंदो, जॾहिं त सिंध यूनिवर्सिटी जे फैकल्टी ऑफ इस्लामिक स्टडीज़ जो डीन डॉक्टर हाफिज़ मुनीर अहमद, सिंडिकेट मेंबर मौलाना असगर दर्ज, सिंध यूनिवर्सिटी टेस्टिंग सर्विस जो डायरेक्टर यासिर अरफात मलकानी ऐं साहिबजादा अबुल खैर मोहम्मद ज़ुबैर मेंबर मुक़रर कया विया आहिनि। कमेटी के जांच मुकम्मल करे 3 ॾींहनि अंदरि रिपोर्ट पेश करण जी हिदायत कई वई आहे। वाइस चांसलर डॉक्टर मोहम्मद सिद्दीक कलहोड़ो मूजिब कमेटी जी सिफारिशुनि जी बुनियाद ते मुलवस माण्हुनि ख़िलाफ़ सख़्त कानूनी कार्रवाई कई वेंदी। हुन चयो त अहिड़ो को बि अमल बर्दाश्त न कयो वेंदो जंहिं सां कंहिं बि माण्हूअ जा जज़्बा मजरूह थियनि।